बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। रागी भैया, चर्चा करत हन अभी कथा प्रसंग में भगवान श्री बिहारी जी माँ कुंती के सामने बइठे हे। अब माँ कुंती ला भगवान कहत हे, काली तोर बेटा अर्जुन नइ बाँचे। माँ कुंती सुने तो गंभीर हो गे। माँ कुंती कहत हे, कृष्ण, अगर तैं कहत हस ते बात अगर तोर सत्य हे, बेटा, तो मैं जानना चाहूँ जरूर। हाँ। ये धरती में कोन अइसे बघनी हे रे, जेकर गोरस कुंती के घलो गोरस ले मजबूत हे? हाँ। मैं जानना चाहूँ, संसार में कोन अइसे सिंह जन्म ले हे, हाँ, जेन मोर अर्जुन जइसे छत्री के शिकार करे के हिम्मत रखत हे बेटा, ये धरती में कोन छत्री? भगवान कृष्ण कहे, दीदी, काली लड़ई के मैदान में अरे सुरुजा के बेटा काली लड़ई के मैदान में आथे। ओकर पास में पंचमुखी नाम के बाण हे। वो बाण में अइसे शक्ति हे। हाँ। जेकर संधान जेकर ऊपर कर दिही, दुनिया में वोला कोनो नहीं। बचाने वाला कोई माई के लाल नहीं। माँ कुंती कहिस, मतलब मोर बेटा के मरना निश्चित। भगवान कहिस, हाँ, तोर बेटा अर्जुन काल नइ बाँचे। तैं समझथस दीदी कि मैं खुश हूँ, मैं नइ रहँव लड़ई के मैदान में, कहत हँव तेकर एके ठन कारण हे दीदी, मोर छाती में हिम्मत नइ हे बहिनी, मोर आँखी में ताकत नइ हे। जउने रथ में मैं घोड़ा के रास ल पकड़ के बइठे रहिहूँ, उही रथ के कोई महारथी ला, मोर भाई अर्जुन ला, कोई छत्री ओकर गर्दन काट दे अउ ये कृष्ण टुकुर टुकुर देखत रहि जाय। वाह। मोर में हिम्मत नइ हे दीदी, मैं नइ देखे सकँव। ओकरे सेती मैं लड़ई के मैदान में रहना नइ चाहत हँव, मैं लहुट के द्वारका नगर जाहूँ। माँ कुंती कहे, रे कृष्ण, अगर मोर अर्जुन मर जही न, त मोर चार ठन बेटा ला बचाने वाला ये धरती में कोई नइ हे। वाह। अउ एकर ले बड़का दुख के बात का हो सकत हे कृष्ण? जेन महतारी के बेटा आज जिंदा हे, तेन महतारी ला आज खबर चलत हे, तोर बेटा जियत हे, तेन ह काली मर जही। बेटा के मरना के दुख ला आज तक के मैं सुने नइ रहेंव अउ सहे नइ हँव रे। हाँ। भले भरे जवानी में मैं पति के दुख ला मुड़ में बो के पांच ठन बेटा ला देख के जी गेंव। हाँ। पर बेटा के मृत्यु के बाद में ये कुंती टूट जाही रे कृष्ण, ये कुंती टूट जाही। हाँ। मैं पुत्र के बिना जिंदा नइ रह सकँव रे कृष्ण, मैं बेटा के बिना जिंदा नइ रह सकँव। काबर जेन बेटा ला अरे 10 मास जठर में रख। अउ सच ला कहिथंव शंकर स्वामी। शंकर स्वामी। अरे विधाता, ये कुंती दुनिया में तोर का बिगाड़े? मोर गरीबिन के लइका मन दुनिया में दर दर के ठोकर खावत जिंदगी ल जियत हे। 10 मास जठर में रख, सच ला कहिथंव शंकर। अब वो बहिनी लगथे कॉलेज। अब वो दीदी लगथे कॉलेज। माँ कुंती बिलख बिलख के भगवान से रोदन करत। भगवान माँ कुंती के दुख ल देख करके भगवान के घलो नेत्र के कोर कोर में आंसू छलक पड़िस। हाँ। श्री कृष्ण चंद्र भी रो पड़े और सके न बात बनाना। हाँ। माँ कुंती के सामने भगवान के जबान नइ उसरत हे। माँ कुंती बार बार, बार बार कहत हे, कृष्ण, का मोर बेटा अर्जुन काली मर जही? भगवान कहे, हव दीदी, काली तोर बेटा अर्जुन मर जही। माँ कुंती कहिस, मतलब तैं कहत हस मोर बेटा मर जही, तो ये धरती में कोई ऐसे माई के लाल नहीं है जेन मोर बेटा ला बचा ली। हाँ। भगवान कृष्ण कहिस, मैं वइसना नहीं कहे हंव दीदी। कुंती के आँखी बड़े बड़े होगे। हाँ। माँ कुंती ल कृष्ण कहिस, मैं वइसना नहीं कहे हंव कहत नहीं, तो माँ कुंती के आशा के नेत्र जाग पड़िस। हाँ। माँ कुंती कहिस, मतलब मोर बेटा ला बचाने वाला कोई हे? हाँ। भगवान कन्हैया कहिस, हाँ, हवे दू झन, दू झन। माँ कुंती कहिस, बेटा कृष्ण, बता बेटा, कोन हरे बता रे, मैं ओकर गोड़ तक जाके गिर जाहूं, ओकर पांव तक गिर जाहूं, झोली ल लमा के मोर बेटा के प्राण के भीख मांग लूं। हाँ। कहिहूं मोर प्राण ल ले ले, लेकिन मोर बेटा के प्राण ल बचा दे, मोर बेटा ल बचा दे। हाँ। भगवान कृष्ण कहे, दीदी, एक झन कर्ण हरे। हाँ। कर्ण अगर चाहे ना, तो तोर बेटा अर्जुन बांच जही। हाँ। केवल पंचमुखी बाण के मतलब हे, अगर पंचमुखी बाण ल कर्ण नहीं चलाही ना, तो तोर बेटा बांच जही। हाँ। माँ कुंती कहे, तोर दिमाग खराब हे, तोर दिमाग खराब हे। अरे मारिहंव कहिके किरिया खा के बाण ल धर के आवत हे ना का, नाऊ कस मुहर गठियाए धरे हे। नहीं, नहीं, नहीं मारही बाण। ए मन हंसही कइसे नहीं गा? गोठ ला हंसत हे तो। दुनिया का आदमी किथे तेला गोठ। हाँ, वही तो हंसत। ठीक है। बोलिए प्रेम से वृंदावन बिहारी लाल। कैसा बोलता? क्या छोड़ के धर रही रे? वाजिब में कहिबे ना तो तोर दिमाग ज्यादा खराब। हाँ। माँ कुंती ल भगवान किहिस, एक झन अउ हे। हाँ। एक झन अउ हे। हाँ। माँ कुंती कहिस, कोन हे? अच्छा। एक झन तें हरस दीदी। वाह, वाह, वाह। माँ कुंती कहिस, मैं? हाँ। हाँ, तें। तैं अगर चाहबे ना, तो तोर बेटा काली बांच। हाँ। कइसे? कइसे? माँ कुंती कही, भगवान किथे, एक काम कर, मैं कहत हूँ तइसने कर। हाँ। ते जा करन सो, वाह। करन सो ले वो पंचमुखी बाण ल मांग के ले आ। वाह। दीदी, एक तीर से दो निशाना। हाँ। वो बाण में श्राप और वरदान दोनों ठने। हाँ। जब तक के वो बाण करन सो हे, धरती में कोई मार सके नहीं ओला। हाँ। जौने दिन वो बाण दूसर सो चल दिही, उही बाण में, अरे करन मरन। भगवान कहिस उही बाण में करन के मरन। हाँ। एक तीर से दो निशाना। हाँ। बाण ल मांग के लाबे, तोर बेटा बांच जाही, करन मर जाही, तोर बेटा मन ये धरती के राजा बन जाही। हाँ। करन मरही तहन दुर्योधन बिन पांख के चिरई फटफटा फटफटा मर। वाह, वाह, वाह। बात को मान जा। हाँ। माँ कुंती कहिस, अब समझ में आवत हे। हाँ। मोर ले ज्यादा ना, ते ज्यादा बइहा हो गे हस। हाँ भाई। मोर तो एके ठन जात हे रे। हाँ। बेटा भर जात हे, तोर सरबस जात हे। वाह। बेटा कहिबे त अर्जुन हरे, भगत कहिबे त अर्जुन हरे, भाई कहिबे त अर्जुन हरे, मित्र कहिबे त अर्जुन हरे। हाँ। तोर सरबस जात, तोर दिमाग खराब हे रे। वाह। वो बाण में मृत्यु श्राप दोनों ठन एके संग हे। हाँ। एला करन ह जानत हे। हाँ। त जानबूझ के मैं ओकर शत्रु के महतारी हों रे।